सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। अच्छा बेबे। ठीक सै। हाँ, अर बेबे, सारे गामां के मजाक देखण आळां नै मैं एक बात और बता द्यूं। अच्छा। बेबे, बेदी फौजी गेल हांड्याई, अर बेबे, ईब जागी है पोती गेल्यां। अर वे पोती गेल जाओगी भी, देख, बहू बेटा गेल तो गई कोन्या ना, बहू बेटा तो चला लिया अपणा काम। अर वे पोती गेल जाओगी, our new ना सोचियो अक वा पोती लागगी, वा पोती खिलाणी सै। हाँ, our new ना बेरा फेर कद मिलेगी। अर म्हारा के जी लागै बेबे, अर थारा भी नी लागै बेरा, हमनै न्यू है अक भाई थारा भी नी लागै। अर तो बेबे आज या कहाणी सुणागी सै, बस सुण ले दो चार दिन ही। अच्छा। हाँ। हाय, तेरी गर्मी कसूती नहीं हो रही? घणी गर्मी। हाँ, बूंदाबांदी थी, आज सही मौसम था। पोखरी घेरी चले गए। अच्छा। हाँ, अर बेबे के कसूता घाम पड़ै। अच्छा। बाहर लिकड़ के कोन देखदा कोई भी। जितने आ गए। हाँ, फिर माले जी को टेम तै गए थे। हाँ, बाहर लिकड़ का काम में कोनी। सुनावे। अच्छा, सुनाऊँ एक कहानी। बताऊँ, एक बूढ़ी थी वे, और उसका एक बेटा था। अच्छा। और आदमी उसका पहला ही भगवान नै प्यारा हो गया था। अच्छा। तो बेबे, चलो जाने। बेरा है बहू बेटी तो बेबे। हाँ, सही बात है। उस दिन तो रहे ठीक ठाक है। हाँ। अरे फिर बहू है नी, सासू के लड़न लाग गई। बे सासू बहू नहीं होनी है रा। हाँ। न्यू नहीं होनी चाहिए फिर। घणी होगी। हाँ, घणी होगी। न्यू बोली, यार, रहनी चाहिए यार। अच्छा। हाँ, के तो तेरी मारोगी, के मारोगी। ओहो। फंस गया बेचारा। और जो सही माँ है नी वे, वा तो नू समझ जाए, बेटा तू बस जा, मैं चली जा। हाँ, मैं चली जाऊँ, सही कहा। म्हारा एक दिन है, यही बात थी। हाँ। तो मैंने बोली, बेबे, न्यू कहवै सै, अक या मेरी सासू आड़ै रहोगी तो मैं नहीं रहूँ। हाँ। मैं बोली, वो तो घर छोड़ण की कहवै है। हाँ। जब ये म्हारा बेटा नै बसा ले म्हारी बहू, हाँ। मैं तो गाम छोड़ दूंगी। हाँ, फिर वो न्यू थी वे। तो वे के करा? वो बेटा तो न्यू कभी नहीं मानता ना, जाणा नहीं। अर बहू न्यू कह इसनै रहणा नहीं। या रहेगी तो मैं जाऊंगी। तो अब अपणे बेटे नै समझा के न्यू बोली, बेटा कोई बात नहीं, हाँ। मुश्किल तो पाळ्या है, और मन्नै ये घर बसणा चाहिए। बेटा, मेरे तो कोनी बसा है, जो मेरा फर्ज था मन्नै निभा दिया। बेटा, तू भी जा, जुकर भी राजी रह, तू नू रह ले। हाँ, एक आधी को जोगी माँ तो वे बेचारी वा लिकड़ गई वे। सुबेरे 6-7 बजे ही। अच्छा। अर एक और छोरा था, वो भी किते काम जावै था। हाँ। तो वा बूढ़ी अड्डा पे बैठी। अच्छा। सारे न्यू देखे, या सारा दिन की बैठी है ना, बेरा तो किसी की बाट में है, हाँ। बेरा नींद ती बस का नहीं बेरा, या क्यूकर है। हाँ। पूछे बे को, ताई, तू तड़के की बैठी, के करै? ए बेटा, हूँ बैठी हूँ। आओगा थारा कोई? न्यू बोली, हाँ, आओगा। न्यू कह देवा। फिर वो छोरा सांझ का टेम उल्टा आया नी, तो वा उड़े बैठी पाई। अच्छा। अर भी एक आधा का मड़ी मन में दया हो है, नहीं एक आधा न्यू सोच बैठी होगी। रहेगी। तो उसने जब भी देखी तो उसका मन में न्यू आगी, या ताई तड़के भी बैठी थी, यार यही भी बैठी थी। बोले, ताई राम राम। बोली, राम राम बेटा, तू आड़े क्यों बैठी है? बोले, रे बेटा, के पूछेगा मेरी? बस उए बैठी हूँ मैं तो। बोले, ना, उए तो कोनी बैठी, तो सुबेरे की बैठी है। न्यू बोली, बेटा, वे न्यू है, सब आगे तो बोली कोनी, और कोई मन की बूझे तो वे बेचारी का भीतर भर आया। और रोण लगी। रो पड़ी। न्यू बोली, बेटा, के बूझेगा, मेरे गैल तो न्यू न्यू बणगी। हाँ। मेरा बेटा तो था ठीक, फिर बहू कोनी मानी, उसने बेचारे ने झुकणा पड़ गया, और मैं भी मेरे बेटे ने कह खाएगी। हाँ। बेटा, गुजारा कर लूंगी मैं, तू बसा ले। तो न्यू बोली, आए ताई, तू मेरे गैल चाल, मेरा माँ कोनी। अच्छा। वा न्यू बोली, अरे बेटा, तेरे भी बहू है। हाँ। जब वा मन्नै दबा देगी तो और तू किसका रखेगा? न्यू बोले, फिर न्यू कुकर रहोगी तू अड़े? इब रात होगी, अंधेरा हो गया, तो एकली कुकर बैठी रहोगी? तो न्यू बोली, बेटा, के करूँ? न्यू बोले, ए ताई, वा न्यू बोली, तू बूझ आ बेटा, बहू नै जाके। हाँ। न्यू बोला, ताई, या बात ठीक कही तूने। तू आड़े पाइए, हाँ। जाइए ना। जब वा भरेगी नी, हाँ। तो मैं जब भी आऊंगा। और वा नाटेगी तो ना, मैं तेरे धोरै जब भी आऊंगा, कदे तू मन्नै पावे नहीं। हाँ। तो फिर वो अपनी बहू ने बोल्या, तू तो बहुत वारी आया। न्यू बोल्या, के वारी आया? बस मेरा तो दिमाग खराब है हो रहा। बोले, के बात है? न्यू बोल्या, बात तो जब बताऊंगा, मानेगी तो मेरी बताऊंगा, नहीं तो कोनी बताऊं। न्यू बोली, ना, इसी के बात है, मन्नै आज तक तेरी के मोड़ी है? बोली, मानूंगी, बता दे। न्यू बोल्या, न्यू न्यू एक बुढ़िया नी बस स्टैंड पे बैठी। हाँ। और तड़के की बैठी, उसके बहू बेटियां ने काढ राखी है। और तू कह दे तो मैं उसने ले आऊं। वा न्यू बोली, इसी तो बातें नहीं, तेरा माँ हो जाएगी, मेरे सासू, सासू भी माँ भी। और न्यू बोली, ले आ, मैं गेल चालूंगी। कि वे वा तो उसका गैल गई, और जाकर में भी न्यू बोल्या, माँ, पाछे तै। ताई ने कही फेर उसने, वा भाज के न्यू लखाई, मेरा बेटा है। हाँ। तो न्यू लखाई, तो न्यू वो दिख्या नी। अरे माँ कौन को था? उसने हाथ पकड़ लिया कि मेरी माँ है तू आज। हाँ, आज तो मेरी होली। अर या तेरी बहू है। उसने बहू ने पां चुचकारे। अर न्यू बोली, माँ जी, घरां चाल। हाँ। तो वे वा रोई तो फिर वे वा चली गई। रो तो, हाँ। जमा दिल नी भर के आ जावा। फिर नुहाई धुआई वे बोली नहा ली। वे कड़ मसली अर दूसरे कपड़े पहराए। तो फिर वे कुछ दिन रहंद्या न होगे, बालक को नुहाया कर दे उसका, हाँ। उसका समेत होगी बहू का। हाँ। अगर न्यू बोली, देख कितनी अच्छी आई अपने, हाँ। भगवान ने म्हारी या भी सुन ली। और तो वे 9 महीने पोता हो गया वे उसका। ये मालिक सबका भला करे। हाँ, और वे वो तो जमा न्यू पूजे वे उसने। वो छोरा भी बाहर जावे, पां चुचकार का जावे, राह का चुचकार है। बेटी जड़ा बड़िया का आदर सै ना, हाँ, वो सब कुछ है बे। और वे जमा भगवान करे, बड़िया के आदर है। के फिर है, वो करया करता बेचारा जमींदार है। बोले, छोरा हो गया 5-6 महीने का, वे लामणी ही आगी। तो न्यू बोली, ए माँ, मैं जोटा मार के आऊंगा। तो न्यू बोली, अरे बेटा, अक मैं भी चाल पड़ूंगी। अरे पोते ने बोली, चालो, मैं इसने राख लूँ, या भी मरवांदी रहोगी। हाँ। सिला सिला जोटा और दूध प्यांदी रहोगी, मैं बैठे बैठे इसने खिला लूंगी। हाँ। तोला काम बन जाएगा। तेरे पे के बना है उस बालक पे? के जी लागेगा तेरा एकला का? तो न्यू बोल्या कि ना माँ, तम तो घर आए रहो दोनों। न्यू बोली, ना बेटा, चाल। मेरा भी जी कोन लागे एकले का। तो वो खेत में गई बेबे, और उसका घाल दिया, बोले, पालना, और वो अपना झुलावर बैठी रही। फिर एक दाती पड़ी थी, तो वो दाती गैल न्यू पालना झुलाएगी, वो धरती ने खोद देगी, वो बुढ़ी अच्छा खोद दिया होती। हाँ। न्यू बैठी बैठी ने। हाँ। तो उसके दाती का अच्छी डूंगा गई नी, दाती का कुछ रड़क्या। अच्छा। हाँ। उस रूख तले टोकना था। हाँ। तो फिर उसने वो न्यू कांकरी करड़ा करड़ा लगे होती और खोद दिया। हाँ। तो फिर उसमें कुछ है वो दब्या पाया, पीतल का टोकना। तो वा न्यू की न्यू थोड़ी ढक्कन है, और बहू बेटियां दो अच्छी बेटा उरा। बोले कि, बोले एक शीशम तला है तू। हाँ। बोले इस जगह ना खोद। बोले के है माँ इसमें? न्यू बोली, मन्ने इसमें कुछ लागे है भाई। मैं दाती के लिए खुरचूं थी और टन टन बोले है। तो न्यू बोले, आहो, के बेरा के पड़्या होगा, रहण दे, कोन खोददी। न्यू बोली, ना, खोद दे, नहीं तो मैं खोद दूंगी। न्यू बोली, कसी गैल खोद इसने। देखिए, कसी गैल खोदी तो वे वो तो टोकना लिकड़्या वे रुपया का, चांदी के रुपया का। छोरा हो गया, अरे धन हो गया। हो गया नी मौज, परमात्मा देवे बे। आज बढ़िया का आदर हो उड़े। तो फिर वो तो वे भी लेकर न उधर खन आगे घरां। हाँ। आगे घरां तो तन्ने बोले, आग भी माँ जो ये पाया है नी, मैं तो इसमें तो दान करूंगा। हाँ, दान करे पाछे फाब जाए। हाँ, मैं तो जिमाऊंगा सबने। अच्छा। इसमें तो वे भंडारा हो जाएगा। हाँ। और फिर बरतांगे पाछे। बोले, वे उनने तो दे कन वे कर दिया भंडारा, काम करने उनका दे दिया। और तो वे उसमें वो लोवे की थी खड़े हुआ, उस गांव में बेरा पाट गया। हाँ, गवांडा का न्योंदा दे दिया कर दे। दे दिया तो वे उसकी बहू बेटी भी आ गई। अच्छा। और बुढ़िया तोड़े बैठी वे माला मूला पा रही, सुथरी ढाल जमा खूब हाँ, सजा रखी। सजा रखी। तो न्यू बोले, भाई, यू किस खुशी में ला रखा है? एक आधा बूझ नहीं ले भाई, जीमना तो करके किस खुशी में है? तो न्यू बोल्या कि खुशी तो न्यू है, हमारे भगवान ने बहुत कर रखी है। हाँ। एक तो देखो बोले, मन्ने माँ मिल गई। अर एक मेरी माँ आने के बाद मेरा बेटा हो गया। और फिर भगवान ने म्हारा धन भी दे दिया। अक इसलिए वे हम थोड़ा दान करा। अच्छा, क्योंकि उसने तो देखी तो पूछने बोले, "ये तो तेरी माँ बैठी है।" हाँ। बोले, "मेरी माँ?" बोले, "हाँ।" कि भाज्या गया। बोले, "माँ, लखाइए कोनी।" हाँ। तो न्यू बोल्या, "माँ तो या मेरी है भाई, तू बैठे रहा।" बोले, "तेरी माँ इसका कुकर है?" बोले, "मेरी सै।" तो न्यू बोले, "तेरी है तो इसका कुकर आई?" तो न्यू बोल्या के, "बताऊंगा कुकर आई।" क्योंकि वो सारे बड़े बड़े आदमी इकट्ठे कर लिए। हाँ। न्यू बोले, "मेरी माँ है यार।" उसने न्यू कही, "नहीं, इस माँ का कारण है मेरा इतना कुछ हो गया।" हाँ। और बोले, "मन्ने बहुत भगवान ने वो नाम तो क्यों लिया था, मैं टोकना पा गया।" हाँ, मैंने क्या कहा था, वो हमारा मतलब धन हो गया इतना। हाँ, फिर वो भी आ गया, न्यू बोला, "अरे, यू छोरा न्यू कहे मेरी माँ।" वो तो न्यू कहे मेरी माँ, हाँ। और वो न्यू कहे मेरी माँ। तो वा बुढ़ी न्यू बोली, "डटो, मैं बताऊंगी किसकी माँ।" हाँ। "बताऊं बेटा, बात न्यू है, यू तो मन्ने जाम्या था, यू तो मन्ने ज्यात माँ को है, हाँ। और असली बेटा मेरा यू है, हाँ। जिसने रात ने मन्ने घरां ले आया।" और उस दिन की थोड़े का जान की उस दिन मैं, उस दोबारा रात मेरी सी थी, हाँ, और जो के बेरा मेरी इज्जत भी लुटा रहे, हाँ। के बेरा मेरी जान भी जावा रहे। और? अक बेटा है मेरा यू, मैं रहूंगी इसका। तो फिर न्यू बोले, वो न्यू बोले, हम तो जावां कोनी लिया मैंने, मैं तो रहूंगा। हाँ। तो न्यू बोले, ताई, और पड़ोसी तो कर दे इसने माफ है, वो पाँ पकड़ के छोड़े कोनी। हाँ। न्यू बोल्या, मैं लेके जाऊंगा। तो कहण लागे पड़ोसी और भाई सारे, कोई बात नहीं भाई, इसतै गलती होगी, पाँ पकड़ा है, तो इसने खंदा दे बुड्ढी ने। तो वा न्यू बोली, अक जाऊंगी मैं, जब जी करेगा जद आऊंगी इसके। हाँ। अर मन्ने ये फेटण भी आओगा और मैं इसके भी जाऊंगी। हाँ, बांध के बिठाओ। अक कदे बांध के बिठा, फेर वो काम कर दे। तो न्यू बोले, ना माँ, तेरा जी करे नी, तो जब इसके धोरै आइए। अर म्हारे तै गलती होगी, म्हारी आँख्यां की पाटी बंध रही थी, म्हारी खुल गई। कंगाल हो गई। अर हमने माफ कर दे, म्हारे नहीं रहा कुछ भी। हाँ, बोले, म्हारे तो जून उकण लाग गई, म्हारे तो रोटियां के भी लाले पड़ गए। हाँ। फिर वे वा स्याणी बुढ़िया थी, वे सबने कही सुनी, कह्या सुना तो वा आएगी जरूर है। फिर उसका बेचारी का दिमाग ओड़े रहा। हाँ। तो उसका बेटा है नी वो, 2 दिन में, 4 दिन में, our new बोल्या, दुखी करेगा नी, हाँ, फिर ले आऊंगा। फिर ले आऊंगा। रोज न्यू बोली, तीसरे चौथे दिन वो न्यू बूझण जावा, माँ तेरी सेवा हो, हाँ, तन्ने ठीक रखे हैं कि। अर फिर उनका भी भाई भाइयां का न्यू भाई बन गया, हाँ, लाड हो गया। हाँ, सही कहा। बोले, उनका खूब आणा जाणा हो गया, अर बुढ़िया ने दो बेटे पा गए, हाँ, अर उसने भी माँ पा गई। गवांडिया में भाईचारा नहीं बण्या करता। हाँ। हाँ, न्यू बोले, वे किसे कहे नी, किसे तै गलती हो जे नी, तो वे समझे, थोड़ा माफी मांग लेनी। और माँ तो इसी चीज हो, माफ करे देवा। और माँ का तो चीज दया हो सै, हाँ। अक भाई चाहे कितना चाहे बेटा कुछ भी बेटा लड़के भूंडा बोल के डगर जियो, बाहर, हाँ, और बाहर जान के न्यू कह दे, माँ, हाँ, जब ये माँ सारी बात भूल जाएगी। हाँ। देख ले बे यार, ये बेटे जमा नी भूले, एक बात कह दी तो भूला कोनी। हाँ, उसे बात ने याद रखेंगे। वो ना देखे, जुण सी माँ ने के के कर रख्या थारी खातर, वा भूल जाएंगे। तो न्यू बोली, बेबे, फिर ऐसे ऐसे बेटे हैं नी, दूसरयां का भी न्यू आँख खुल जा है। दे वो बढ़िया था तो उसने भी अपना लिया। बेबे, बढ़िया बेटे धरती पर हैं जब तो ये थोड़ा बहुत है, हाँ, थोड़े तो बे डट रहे हैं, नहीं तो खत्म हो जे रहे। नहीं तो खत्म हो जाए। हाँ। तो वे सबके बेटे इसे हो जा तो स्वर्ग आ जा। हाँ, स्वर्ग आ जा भी। हाँ, और एक आधा ऐसा बढ़िया हो, दूसरे की भी आँख खोल दे। हाँ, दूसरे की भी आँख खोल दी, बहुत बढ़िया। वे राम राम राम। राम।